1 किलोमीटर राशन दुकान ले राशन छोड़ा के आत हों, घर के आत ले पछीना के मारे, ये गर्मी के मारे हलाकान हो गेंव भगवान। चल तो घर जान दे। साले भारी भीड़ रहिस हे राशन दुकान ह। मोनी, ए मोनी। अई, आ गे? हाँ, अरे अब्बड़ भीड़ रहिस हे राशन दुकान ह। हाँ, हाँ। एला रख तो। हाँ। अउ सुन ना। काय? थोड़ा एक गिलास पानी पिला दो जल्दी। हाँ। ला ना, जल्दी ला ना, टोटा सुखा गे। हाँ, ए ले। No, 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 no. अबे साले, अतिक धूप ले आत हों, अतिक गर्मी में राशन छोड़ा के आवत हों, आय, ते ई गरम पानी देबे बे? रख ला। त का पानी दंव तोला? अरे ठंडा पानी दे ना गा, ठंडा पानी। कामा के ठंडा पानी लांव? अरे घर ले ला ना ठंडा पानी। अरे त कामा के ठंडा पानी लांव? आय? जेन पानी हवय तेला ला के देवत हंव। अरे एकर से चिल्ड चाहिए, चिल्ड चाहिए। चिल्ड चाहिए, तोर बाप फ्रिज ला ला के रख दे, त हम चिल्ड पानी निकाल के तोला दंव मैं ह? अरे त मोला ताजा पानी ला ना, जा न ओकर बोर हवे तो, जल्दी से ठंडा पानी लाबे जा तो, जा जा जल्दी ला, पानी पियात कुछ हवय नहीं घर में, अउ नखरा ला देखबे ठंडा पानी। जा तो, जल्दी जा तो। जा तो हाँ। अरे फ्रिज के का काम हे निपोरी, घर तीर में नल लगे हे ते। ला भाई ला। अइसे गर्मी लगत हे कि जानो मानो नहीं, भैंसा तरिया में जाके डूबे रहिथे, तइसे डूबे रहितेंव, लेकिन का करों, आदमी हों। चल, बर्तन भांड़ा धोए बर बोरिंग ले पानी ले आथंव, एक बूंद बर्तन धोए बर पानी नइ हे। काबर? मैं पहिली आए हंव, मैं तीर रखे हंव, त मैं आगू भरहूं। मैं पहिली आए हंव, मैं पहिली नल ले नहीं, नहीं, चल हट, मैं पहिली भरहूं। तैं कुछ बोला, भरत हंव पहिली। कइसे करथस तैं? मैं भरहूं पहिली। कइसे करथस हो? तैं पहिली नइ आए, तैं ह कतको ओ जग रहे त मैं तेला नल जगा के रहे, बाल्टी भर दे रहे। मैं पहिली आए हंव, जाने, खपखपा के अपन बाप के बोरिंग का सब मत धर, समझे वाला, चल दे। तोर बाप के बोरिंग नो हे, समझे ना? तोर दुआरी में तेखर मतलब ए नहीं कि तोर बाप के हो गे। ले चल ठीक हे, मोर दुआरी में हवय, त कइसे का तोर बाप के हो जाय? ना मोर बाप के, ना तोर बाप के, मोला भरन दे पहिली। मैं पहिली नहीं, मैं पहिली आए हंव, मैं ह भरहूं। जादा। तोर बाल्टी गुचा ओती। तोर हिम्मत कइसे होइस? नकटी नहीं तो मोर बाल्टी ल हटाय के, हैं? त कोन होथस रे? एकदम नकटी, तोर दुआरी में तो तोर बाप के रहा नकटी, मैं पहिली भरहूं। वाह रे, मोर बाप के नो हे, तोर डउका के बोरिंग आय रे, नकटी नहीं तो। डउका के बोरिंग हे नकटी। हाँ, हमर तो डउका के, हमर तो दूल्हा के, त हम भरबो, चल हट, हम भरबो। दूल्हा के, हमर डउका के। ज्यादा मत लाग ना, मोर से बता दिया। ज्यादा मत लाग, हमू बता देथन। नहीं तो का करबे रे? अच्छा, तैं का कर लेबे रे? मैं का कर लेहूं? गदर पिक्चर ला देखे हस ना, सन्नी देओल ह कइसे तइसने बोरिंग ला उठा के मारे रहिस, अइसने उखाड़ के मारहूं किसबिन तोला, हाँ। फेंका जाबे अई तीरन ले। हमें तोर में औकात नल ला उखाड़ के मोला मारबे तैं। अच्छा, तोर में औकात हे, तैं का कर लेबे? तैं का कर लेबे, हाँ? का कर लेबे? अच्छा, तैं ह का धो धो मुंह के हवस? देखो, तैं मोला तीन पांच गारी मत दे, मैं बता देथंव, बहुत टाइम हो गे। देखो, तहूं सुन ले, मोला तोर तीर लड़ाई करे के या फिर तोला गाली गलौज दे के कोई शौक नहीं हे, समझे? मोर डउका बेचारा ह सोसाइटी ले चाउर उर लेके आए हवय, त ओखर बर मोला ठंडा पानी लेके जाना हवय जल्दी। त पानी ले ला गे त का गलत कर दिया? तेखर बाद मोला एतका पान के सुना डरे हवस। त पहिली से बताना रहिस ना, अतका तो डउका पानी बर तड़पत हे कहिके। अच्छा, समझना चाहिए ना आदमी ला कि इमरजेंसी हवय कहिके। ले भर ले तोरे डउका के ना ले, ले भर। वो बाल्टी फेंक दे। भर। अइसे भी हमर घर में कुछ चीज के कमी नहीं हे, कूलर हे, फ्रिज हे, सब चीज हे। ठंडा पानी के हमला थोड़ी ना जरूरत रथे। हम तो अइसने बर्तन भांड़ा मांजे बर लेग जाथन। तोला जरूरत हे त तैं लेग। हमर घर में हर चीज हे, कूलर, फ्रिज, पंखा, हर चीज हे। सही, सही, तुम्हर घर हर चीज हे? हाँ, हमर घर कुछ चीज के कमी नहीं हे। त हम अइसने आज ठंडा में तेल हम अइसने हमला बना लेथन। ए, चल ना, त तोर घर हवय त मोला का बतात हस? तोर घर हे त तोरे बर काम आहे, मोर बर थोड़ी ना हे। चल भर ना, तबे से तो पानी बर लड़त रहे अपन डउका चक्कर में। ओहो, कतिक जान होय, वो नल में पानी ले बर गे हे, पानी ले बर गे हे, ते उही ला कोई नल ह खा डरिस ते साले, कोई डउका धर के लेगे ओला। माइंड खराब हो गे। ले पी, कतेकन पीबे त। तेला इसने पियों मुंह ल बोर के रे। त कइसनो पी, लेकिन पी। ते अटियाए असन मत बोले कर। एक तो 1 घंटा में इसने आत हते। अच्छा, ओती बर का होइस तेला जानथस तैं? ओती बर का होइस हे? कोन ला रखे रहे, कोन ला बुला रहे, तेला मैं का जानहूँ? तैं ना आनी बानी मत गुठिया कर, समझे? काला बुला हूँ? अगर आने कोई बुलाना रहतिस ना, तोर तीर नहीं लटके के रहिथे। अरे वइसन बात नहीं कहत रहेंव पगली, टेंड़े बर कहत रहेंव, वो बोहाय हुआ। टेंड़े बर, तेन ना, दुनिया भर के आथे डौकी मन हा, भारी सुनाथे, हमर घर फ्रिज हे, हमर घर कूलर हे, हमर घर एसी हे, अइसे कहिके। हमर घर तो साले कुछू नहीं हे। तोर असन कंजूस डौका, तेन में एक ठन पंखा तको नहीं लिए हस तैं हा। ले, धीर लगा के ले, धीर लगा। का धीर लगा के लेबे, आय? 5 साल से तोला कहत हंव, कब के धीर लगत हवय? चिल्ला मत भाई, गर्मी में एक तो इसने उकुल बुकुल लगत हे। अगर तैं लेना चाहते ना, ले डरे रहिते, समझे? वही पैसा ला खा बोज के हग डरथस, लेकिन लेवस नहीं। ए, सुन ना, हाँ। ए, पानी ले, अउ गिलास ला ला, जल्दी जा। अउ एक गिलास जल्दी पानी ला। ला ना जल्दी पानी, एक गिलास ला। ए, ले ना, पी। आहा। त ये बता, त तैं काकर संग झगरा लगत रहे वो? काकर संग होत रहे? ओला जानथस ना, वो मटमटी ज्योति ला? ज्योति का? हाँ। हाँ। ओकरे तीर तो होत रहे हो। अरे। हमला मार दुनिया भर के सुना डरिस नकटी नहीं तो। अरे हरामखोर, तैं वो आदमी से पंगा काबर लेस रे औरत? का पंगा लिया? वो हमला दुनियादारी सुनात रही त का ओखर आरती उतारहूं मैं? तेकर सेती चल अब घर में जाके भभकबो, कहीं बात ला समझथस रे। ओकर घर अंखा, पंखा, कूलर, टीवी, अलमारी, सब चीज हे। हमर घर साले खाय खपरा दुए ठन हाबे। हैं? अब तैं अइसे आदमी से पंगा ले हस, अतिक जर जेठ बैसाख लग गे हे, अउ गर्मी के मारे एकदम व्याकुल हो गे हन। अरे चल तो पहले ओकरे घर चल, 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 चल। तभे जीबो दादा, गर्मी में मर जाबो नहीं ते। ज्योति। हाँ। वो का हाल चाल? सब बढ़िया, तैं सुना डर। अरे भाई, क्या वो सब बढ़िया? हाँ, घर में सब बढ़िया। हाँ, सब बढ़िया। खा पी डाले हो? हाँ, खा पी डाले। कूलर ह नवा हे का वो? हाँ, बने 2-3 महीना हो गए लाए। अच्छा, अच्छा। हाँ। अउ पंखा भी बढ़िया हे भाई, हाँ। है ना? ए, बहुत पुराना, एला 2-3 महीना होए हे। अच्छा, अच्छा, एकदम मस्त ठंडा ठंडा लगत हे। हाँ। अरे आ ना रे भोकवी, चला। आ। तैं कइसे आए हस रे नकटी? नहीं, अब ये बात जो होना रहिस ते हो गे, मैं माफी मंगवाए बर लाए हंव भाई। अच्छा। कइसे? हाँ, माफी मांगे बर जो भी। माफी मांगे बर आए? हाँ, मैं मांग लेथंव, मैं मांग लेथंव। अच्छा। ये पंखा कूलर चलत हे ना, त थोड़ा ठंडा ठंडा लगत हे। बैठ, बैठ, बैठ। नहीं, मैं कुछ लावंव का? नहीं, नहीं, नहीं लगे। ये फ्लोरिंग ये बने लगत हे। नहीं, बैठा। हाँ। बैठा। अउ सब तो बैठ ना, त बहिनी। हाँ, हाँ, मैं बैठत हंव ना। हाँ, बैठत हे, बैठत हे। कतना मस्त लगत हे, ठंडा ठंडा अइसे लगत हे। तैं हा एती बर आ ना, ओती बर नहीं। आ ना, चटक के बैठ। नहीं, वो का हे, हवा अइसे चलत हे, त इतना मस्त ठंडा लगत हे, एकदम साले जुड़ लगत हे, है ना? हाँ। कितना बढ़िया आनंद आत हे, हैं? अउ हवा लेत लेत अइसे झपकी ढंग के भी लगत हे, है नी? एक तो बाप जनम तो जानन नहीं पंखा कूलर ला। हाँ। अब काय पड़ोसी मन साथ देथे वो, एकदम थोड़ा झपकी असन लगत हे, है ना? इतना जुड़ भी लगत हे, एकदम कूलर के हवा। साले रहत हे कन पटला लेके मोड़ लेथंव पता हे कर। तैं कइसे करत हस, हाँ? चुप तो बे, सोवन दे। हाँ, नहीं तो। मोर को सो, हाँ? उठ ना। का हो गे? कभू अइसन, हाँ, मोर गोदी सुते हो बेटा, हाँ? एकदम भारी चटाक के सुतत हे, जनम तोर डौकी हे तइसन, हाँ? नहीं, वो नींद पर गे ना तो। अरे, तुमन ला का हो गे? नहीं, कुछू नहीं। तैं चुपचाप रही। कइसे? अरे, नींद पर गे तइसे ढलंग परे हंव। अच्छा, नींद पर गे त तैं एती बर नहीं ढलंग सके, ओई कती ढलंग गे हस, हाँ? अरे, नींद ह पर गे, कइसे करबे? नींद ह पर गे, खाली तोर तो नींदे पर जाथे, तैं हर चीज ला जानबूझ के करथस। अरे, चुपा, चुपा, तुमन तो इहे झगड़ा लड़ाई होए बर शुरू कर दिए। अपन घर में होते समझ आती थी, पड़ोसी घर हवा ले ला आए हवा, कूलर पंखा के, तो सुघर शांति से ले सकथा। का हो गे भाई तुमन ला? अब देख ना, देख, उल्टा सीधा बात करथे। लड़े करा भाई, हमर घर ज्यादा मत गोठिया, समझा? चल, तोला तो मैं घर में बता। ले ना। का ला जा? आ जाहूं मैं काली। अच्छा, काली आबे, चला ना, चला। कइसे? तोर नाक म एक कनिक सरम लाज नहीं आय, एकदम से झपा कर ले ओकर ऊपर म। अरे पगली, पंखा कूलर के हवा चलत रहिस ना, त तोला समझ के मैं ओकर गोदी में लेट पर रहे हंव वो। सब जानथंव मैं, समझे तुम्हर असन। अच्छा, गोदी में तो लेट गे रहे, त का ओकर पल्लू अपने अपन उड़ा के तोर ऊपर म ढक गे रहिस? अरे वो कूलर के हवा जब फेंकत रहिस नी फर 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 फर, त ओकर जो पल्लू रहिस ना, त मैं अइसे, अइसे मुड़ी हाँ, हाँ, एकदम जगह में एकदम मस्त। हाँ, बस इही बात रहिसे। अउ ते जादा आय बाय करबे नहीं, ते माँ कसम मैं ओकरे घर अउ चल दूँ। ओकरे घर चल देबे? हाँ। ले ना, ठीक है, कल महूँ ह जाहूँ, देखत हों कि कल ते कैसे करत हस तेन ला। ते देखना चाहत हस? का, का? अब तो संझा बेरा हो गे हे, काली जुवार निश्चित जाहूँ। चल, आज रात ला काट लेथों। जा ना ता। ते कइसे इति उतिल, इति उतिल करत हस? इति उतिल करत हँव? हाँ। अबे रे, तो दुपहर हो गे, चल ना ओकर घर जाबे ता। कल तो भाली रोल मारत रहे। अरे चल, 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 अभी जा। अरे चल, चल, चल। अच्छा, ते मोबाइल खोज कर आज काम में कैसे नहीं गेस तैं हा? अरे, यहाँ तरह गर्मी है। हाँ, बहुत ज्यादा गर्मी है। आज मोला आराम करे के मन लगिस हे भाई। आज मैं कहा थोड़ा रुक लेत हूँ, ऐसे कह के। ले, ठीक है, आज आराम कर ले, रोज रोज केतका कमाबे। जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम, डोलडोल भैया, जय राम गा। अरे, ड्यूटी नहीं गेस का आज? अरे, नहीं गए हों, धूप के मारे बहुत ज्यादा गर्मी है। हाँ, हाँ। एकर वजह से तो कूलर पंखा में बैठा भैया। बहुत बढ़िया लगत हे भाई, हमू मन बैठ सकथन। बैठ, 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 बैठ। पंखा बैठा भैया, कूलर में। बैठा। हाँ। पंखा कूलर के हवा इतना बढ़िया लगत हे, एक नंबर लगत हे। झपकी आगे भगवान। आहा। ओह। हाय, कतका ठंडा हो। बे, ये कइसे सोत हस? मोटा भी सो सकत का? कइसे सोत हस? जइसने सोथे, वइसने सोत हस, मोला सोन दे तो। अरे, अबे तू तो कम में आवे ढंग आ रहा है। छोड़ ना, सोन दे ना। ए डौकी लो, तैं कइसे मोर डौका पर चिपक के लेटे हस? का रे डौकी लो? हाँ, कल तैं हा मोर डौका ला जना मना तोर डौका हे तइसन हा पल्लू तइसे ढांक के ओढ़ा के सोए रहे ता, मोला कइसे लगिस? तोला शरम लगथे रे नकटी, मैं तो डौका नहीं लेटाए रहे, ओ खुद मोर नहीं, नहीं, ये बता, ई मन कब से आथे, वो कइसे कइसे गोठियाथे? मोर नहीं रहे के बात त कइसे कइसे करथस? घर में। जी, ये मन कल से आइन हवय, हमला कूलर पंखा के हवा लेना है, गर्मी लगा। अरे पड़ोसी है, कोई भी बैठा लेथे, चल आबे। हाँ, बैठ गे रहे हन। त ए हा मोर डौका जना मना, एखर डौका तइसन हा, तइसे पल्लू लइसे ओढ़ा के सुता रही। कइसे हो? चुप रह। कइसे हो? कस रे डौकी, ना पैसी मतलब, एक तमाचा मारहूँ मैं। हैं? का का सुनथों तुम्हर गोठ बात ला मैं? त ई मन कल आ रही हा, पंखा कूलर के हवा ले ला, मोर का गलती है? अरे हाँ, ए भैया हाँ, मैं बैठे रहे, अब ठंडा ठंडा कूलर पंखा के हवा चलत रहिसे, ते मोर गोदी में आके लेट गे, अउ कतका टाइम मोर पल्लू एकर मुंह में गिस, तेला मैं नहीं जाना जाने, महूँ ल उंघासी लगत रहिस त, अब बेरा हो गइस त मैं काय कहिते भाई मन ला, अब अपने देखी त तहां दुनो झन गदर खदर झगड़ा हो, तहां ले मन दुनो झन चल दिन, त मैं काय कहिते मन ला, अउ कस रे डौकी, ते मोला, ये बलदा ले बार, एकर डौका अइसे, तहां ओकर कंधा म जाके कइसे अइसे लेटे रहे? छोड़, समझे? हाँ। तैं ह कइसे कहत रहे हवस हाँ? कि नहीं, नींद पड़त रहिस त का हमन ला नींद नहीं लगत रहिस, हाँ? नहीं। मोला नींद लगत रहिस त मैं जाके सूत गे हंव। त मोर डहन नहीं सो सकते रे? हाँ, त तैं ह कल मोर डहन नहीं सो सकते। अरे झोंका होगे, झोंका। झोंका होगे, झोंका, त हमन झोंका हो जाथे। ले भाई, अब कइसे करबे गा? तुंहर घर पंखा कूलर हे कहिके हवा ले बर आ जाथन रे भाई। सुन ना भाई, मोरो गोठ बात ला। हाँ। अइसने में विवाद ह बढ़ जही। हाँ, हाँ। है ना, कोई मतलब तो नहीं है। सही बात। 1000-1200 कोई बहुत बड़ी बात नहीं है जी। अपन घर में कूलर पंखा लगवा ले, आराम से फुर्सत से रहिबे, तोर बाई भी खुश, तहूँ खुश, समझे? ले चल। अइसने काम ला करबे ले चल। अउ दू चार पैसा बर कंजूसी मत करबे भाई। हाँ, हाँ, ठीक है भाई, हाँ, ले। चल भाई, ले चल, चल। चलो तहूँ चल।